आके देखना चाहिए, झांकना चाहिए। अउ ये रोगहा बघेल के नाश ला करन ते जगह जगह भट्ठी खोले हे, अउ का कथे जल के कसम खा हे, हैं? मैं जल देवती ल मैं उठात हूँ, मैं दारू भट्ठी ल हटा देहूँ कहिके हे। ते दारू घर झगड़ा काकरो घर आरुग नहीं हे। ले तो नाम बता दे। गायत्री मंडावी। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, शराबबंदी एक बहुत बड़े राजनीतिक मुद्दा है, जेला अलग-अलग तरीका से अलग-अलग पार्टी मन ह यूज करे हे। भाजपा जब सत्ता में रहिस हे, तो ओ समय ये बोला जात रहिस हे कि शराबबंदी होने वाला है। फिर होइस एकर उल्टा, भाजपा सरकार ही शराब के बिक्री ला खुद गवर्नमेंट के थ्रू बेचना शुरू कर दिस। तो संगवारी हो, फिर हमर जो भूपेश बघेल जी है, जो वर्तमान में हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री है, वो हा विपक्ष में बैठ के वो समय ओमे कहे रहिस हे कि अगर हमर कांग्रेस के सरकार आही, तो हमन हा शराबबंदी करबो। अउ गंगा जल ला हाथ में लेके वो हा प्रण ले रहिस हे। फिर तख्ता पलट होइस, कांग्रेस के सरकार बनिस, विपक्ष में भाजपा गिस हे। अब विपक्ष में बैठे भाजपा ही एक शराब ला बेचे के विरोध करत हे। तो ये हरे राजनीति। संगवारी हो, अभी 4 से 5 साल होने वाला है कांग्रेस के राज ला, अउ अभी फिर से चुनाव आने वाला है, लेकिन फिर भी अभी शराबबंदी नहीं हुए है। संगवारी हो, हमन अभी बात करथन कुछ पब्लिक से, जे मन बताही कि ओकर मन के का कहना है शराबबंदी पर, अउ राजनेता मन के का कहना है। देख, जे मारो गुड़ाखू करत हे, जे शराब पियत हे, आज गुड़ाखू करत हे, आज शराब पियत हे, कल हो सकथे छोड़ दे। अउ लेकिन कोई जहरीला शराब पी के मर गे, तेन वापस नहीं आए। अभी 46 झन मरे बिहार में, वो 2-3 साल हो गए बंद हुए, 5 एक साल हो गए। वो शराबबंदी है, वहां जाके देख ले, गली गली में भट्ठी चलत हे अउ जहरीली शराब पी के मर गए, तो मरे आदमी वापस नहीं आ सके। तो मैं ऐसी कोई योजना नहीं लागू कर रहा हूं जेकर से आदमी की जान चले जाए। कि आप आबकारी मंत्री भी हैं, शराबबंदी होगा कि नहीं, ये बड़ा सवाल है। बीजेपी भी हर बैठी भी बोला, मुख्यमंत्री बोला है, हम शराबबंदी में घोषणा पत्र में लिखे थे, लेकिन नहीं होगा। संगवारी हो, हमन अभी शराबबंदी पर सवाल करत रहेन, त दीदी ले सवाल करथन कि शराबबंदी सरकार तो अभी वादा कर रहिस हे गंगा जल ला हाथ में लेके कि मोर सरकार आही त मैं ह शराबबंदी करहूँ, लेकिन अभी तक पूरा कार्यकाल निकलने वाला है, नवा चुनाव आने वाला है, दूसरा चुनाव आने वाला है, अभी तक शराबबंदी नहीं हुआ है। मैं आप मन के का कहना है दीदी? जय जोहार दीदी। जय जोहार। का कहू शराबबंदी में सरकार ला? सरकार ला तो मैं यही कहना चाहूँ कि चुनाव के समय आथे तब छत्तीसगढ़िया मन के, भाई बहिनी मन की याद आथे अउ छत्तीसगढ़ के जय जोहार बोलाए जाथे। काबर ओतना टाइम ओला छत्तीसगढ़िया मन ला अपन तरफ आकर्षित करना रहिथे, ओकर वजह से वोट पाना रहिथे, ओकर वजह से। अउ चुनाव के समय आए रहिस तो बड़े-बड़े वादा करिस हे कि जतना आसपास दारू भट्टी हे ओला सब ला हटाहूँ, अइसे करके। लेकिन जब चुनाव के समय निकल जाथे, ओकर बाद अपन वादा ला भूल जाथे। तो एमा सरकार बहुत बड़े अपन योगदान ला भूल जाथे अउ हम छत्तीसगढ़िया मन ला भी भूल जाथे। ओकर ये भूले के कारण हमला बहुत बड़े हर्जाना भुगते ल पड़थे। काबर हमर नौजवान भाई मन हे, ओमन ह आज शराब पी-पी के कतना अपन जान ला गंवा चुके हे अउ कतको बहिनी मन के भी घर उजड़ चुके हे। तो एला तो सरकार ला नजर नहीं आए। अउ अब फेर चुनाव के समय आगे, फेर चुनाव के समय आगे तो आही अपन, अउ फिर इकट्ठा करही हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, फिर अपन वादा दिखाही। तो हम तो अब ये कहना चाहथन हमर छत्तीसगढ़ी भाई बहिनी मन ला कि अब ओकर वादा में ना जा करके हमर छत्तीसगढ़िया जो क्रांति सेना वाले हमर भाई मन हे, ओकर साथ दे, ओकर साथ में ही चले। काबर ओकर साथ चलत जाथन, त अपन जिंदगी ल गंवाए के सिवाय हमला कुछ नहीं मिलत हे। अउ ये हे कि बाहर के लोग आथे, हमला अपन जाल में फंसा लेथे, ओकर जाल में फंस के हम एक चक्की के तरह ही पीस के रह जाथन। तो हमला ये चक्की में नहीं पीसना है। अउ अब अपन हक अउ अपन अधिकार ला हमला जानना है अउ सब ला ये जागरूक करना है। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, जब चुनाव नहीं होए रहिस हे, चुनाव के पहिली सरकार ह वादा करे रहिस हे, अपन हाथ में गंगा जल लेके कसम खाए रहिस कि जैसे ही मैं चुनाव में जीत जाहूँ, चुनाव में आ जाहूँ, मैं शराबबंदी, शराब ला बंद करवा देहूँ कहिके। लेकिन संगवारी हो, 4.5 साल हो गए सरकार ला राज करत, अभी तक तो एकर कुछ भी सोर्स खबर नहीं हे। त जो ये शराबी से अउ शराब से जो पीड़ित हे, तिही दीदी हे, बहिनी हे अउ पत्नी हे, तिही मन बता सकथे एकर दुख अउ पीरा ला। त आओ आज उकरे ले बात करथन। जय जोहार दीदी। जय जोहार दीदी। छत्तीसगढ़ में शराबबंदी होना चाहिए कि नहीं होना चाहिए? अउ होना चाहिए त काबर होना चाहिए? छत्तीसगढ़ में शराबबंदी होना चाहिए दीदी। हमन इही बर बूता करत हन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हमन महिला हरन, है ना। हमर सरकार छत्तीसगढ़िया बनाए तो हन छत्तीसगढ़िया मन बर, पर हमर छत्तीसगढ़िया मन के हित बर काम नहीं करित। हमन बोले, ओ गंगा जल ला धर के कसम खाए रहित कि मैं हा बंद कराहूँ करके, फिर भी झूठ हो गे। काबर कि हमर घर के, हमन ह एक एक गांव में जात हन, बहिनी मन सन गोठियात हन, त हर घर के बहिनी मन शराब से पीड़ित हे। सबके मिस्टर मन ह घर में आगू में बैठ के जुआ खेलथे, अउ बहिनी मन ह बाहर में खेती किसानी काम करे ल जाथे, अउ ओकर बाद भैया मन ह हफ्ता में जो बहिनी मन पैसा मिलथे, ओकर से दारू पीथे। अउ हर गांव में रोज वही हे, आजकल छोट 16 साल से लेके 15 साल के लइका मन ह दारू पियत हे। कि हमर दाई बहिनी मन ह सब पीड़ित हन हमन ह शराब। सरकार ह बात ला गोल गोल घुमावत हे, लेकिन शराबबंदी नहीं करत हे, है ना? आपके का कहना है दीदी एमा? मैं यही बोलना चाहूँ, जैसे अभी सरकार ह आ रहिस हे, काकर नाव लेके आ रहिस हे? हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन काबर दिए रहिस हे वोट? सत्ता परिवर्तन काबर करे रहिस हे? काबर के जब कांग्रेस पार्टी ह सत्ता में आए से पहली का बोले रहिस हे? गंगा जल ला पकड़ के ही तो बोले रहिस ना कि हमन ला सत्ता में बैठारव अउ हमन आप मन के जो शराबबंदी हवय तेला बंद कर देबो, बंदी करवाबेच करबो करके। लेकिन एहू ह जैसे बीजेपी सरकार रहिस हे, वइसने एहू ह अपन वादा खिलाफी कर दिस। तो कुल मिला के अब छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन जागृत हो चुके हवय कि ये जो सेंटर से सरकार चलावत हे, जो दिल्ली से सरकार चलाथे, जैसे बीजेपी हो चाहे कांग्रेस हो, ओमन करने वाला कुछु नहीं है। हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन बर तो कुछु उद्धार नहीं करय, तो जो भी करना पड़ही, अब हमन ला खुद ला आगे आके करे ल पड़ही। बहुत हो गए हवय, ना हमन ला कांग्रेस के बात में अब आना है, ना हमन ला बीजेपी के बात में आना है। कुल मिला के हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ही पूरी तरह से भोगत हवय। भाई मन पियत हे तो बहिनी मन ही हमन भोगत हवन। लगातार हमर लइका मन पढ़े नहीं जावत हवय, लगातार मारपीट होवत हे, गली गली में झगड़ा हो जावत हे, तो काकर नुकसान होवत हे? ना बीजेपी के होवत हे, ना कांग्रेस के होवत हे, हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी के। तो एक माँ ही अपन बेटा ला, जब जवान बेटा ला घर में पी के आवत देखथे, तो ओला कतना तकलीफ होथे, एक माँ से बढ़ के कोई नहीं जान सके। अउ ये दीदी ल जानथन, का कहना है दीदी, छत्तीसगढ़ में शराबबंदी होना चाहिए कि नहीं होना चाहिए? जी, होना चाहिए। नुकसान करत हे अइसन हमन ला राज शासन वाला झूठा लबरा अउ दलाल किसम के ये राज शासन सत्ता हमन ला नहीं चाही। काबर 1 रुपया किलो में चावल ला देवत हे, निकम्मा उही बनात हे, अउ महिला मन ला कमाए बर निकालत हे, अउ पुरुष मन ला दरुहा, मंदहा, शराबी, अन्य अनेक अनेक प्रकार के नशा निकालत हेवय। त वो ह कमाही कहाँ ले? खाए बर तो चावल हो गे, अउ कमाए बर तो कुछु देवत नहीं। ऐसे बेरोजगारी मारत हे, पढ़ा लिखा के इंजीनियर, डॉक्टर, बड़े बड़े पढ़ात हे लइका मन ला, लेकिन रोजगार भी नहीं देत हे, न नौकरी नहीं देत हे, त कहाँ जाही वो मन ह पढ़ लिख के? ऐसे लबरा सरकार हमला चाही भी नहीं। और हम शराब बंद करे के बात होवत हे संगवारी हो। अभी जब कोरोना काल रहिस हे, त सरकार ह शराब ला बंद करना तो धुरिया के बात हे, होम डिलीवरी चालू कर दे रहिस। ते इही बारे म महतारी मन ले बात करथन। का कहना है आंटी आपके एमा? एमा अब का कहिबे, हमन ह गली गली, मोहल्ला मोहल्ला म सब घरो घर दारू बेचत हे, तेला हटाए के लिए हमन ह दू बार हमन घूम गेन, दू बेर तीन बेर, तो पर भी से नहीं छोड़त हे। अउ जात हन कंप्लेन उम्प्लेन करबो कहिके, तब हमी मन ला उल्टा पुल्टा गाली गलौज देवत हे। तो सरकार अतना कोशिश के बावजूद भी बंद नहीं करत हे, एकर बाद आप मन का करहू? अब काय करबो, को बंद नहीं होवत हे, महिला मन तो अभी अउ हो जावत हे। हमर मन के जारी रही, कोशिश है ना, जारी रही कि हमर मोहल्ला ला हमला सुधारना है, कि पूरा बच्चा दारू में पूरा बिगड़त हे, छोटे से लेके बड़े तक पूरा दारू पियत हे। काबर पास म मिलत हे, घर के पास म, त वो जात हे, हैं, दारू भट्ठी जा नहीं सकय। सरकार अपन कहीं भी बेचा, कहीं सरकारी जगह म, अपन दूसरा जगह बेचा बाहर म, लेकिन घरों घर बेचत हवय, त घरों घर बच्चा मन अतना बड़ लेके दारू कोलकी संग सिम पी के पूरा फेंकत। आप बतात रहे हो, मैं धरना प्रदर्शन करे रहे हो, आप ओकर बारे में कनी बताओ। हाँ, ये बात है 2016 की। जब दारू भट्टी का मेन रोड में स्थानांतरित किया गया था, जिसके लिए ज्ञान अभिमान समाज सेवी संस्था, जो एनजीओ के तौर पर रजिस्टर्ड है, उसकी महिला टीम में पूरी तरह से मुस्तैद थी। छत्तीसगढ़ी में बोलो ना दीदी। हाँ, हमन 2016 में एक ठन आंदोलन करे रहेन दारू भट्टी ला बंद करवाए बर, जे ह हाईवे रोड म शुरू करे रहिस हे, जेला होना नहीं रहिस ओ जगह। त ज्ञान अभिमान समाज सेवी संस्था करके एक ठो हमन मन के एनजीओ रजिस्टर्ड हे, तेकर जतका भी सदस्य रहिस हे, ते ह संझा बिहनचा उहाँ धरना में बैठे रहेन, दिन रात घर दुआर ला छोड़ के ओ भट्टी ला हटवाएन, तभे माने हन। सब कहा कि ये महिला मन काय कर लिही, इकर मन के का हे, गाली देवय, उल्टा सीधा कमेंट करे, सब होइस। तभो ले हमन डटे रहेन, हमर टीम के बहिनी मन ह जम्मा झन रहिस हे, अउ ओला जब्बे हटाएन तब्बे मानेन, अउ सरकार ला भी झुके ल पड़िस हे। एकर बर हमन ह तरह तरह के उदिम करेन, जैसे भीख मांगना है, हवन करना है, चक्का जाम करना है, अउ बहुत सारा हमर बहिनी मन ह सब मिलके, अउ एमा हमन ला सबके समर्थन भी मिलिस हे, घर परिवार के, गांव घर के सबके समर्थन मिलिस हे, अउ एमा हमन ह बृहद रूप में सफल भी होए हन। अउ ओकरे एला आगे बढ़ात हुए आज जे घर घर दारू बेचत हे, तेकर बर हमन तो पहिली तो घर घर जाके समझाइश दे हन कि झन बेचव, तुहरे गांव घर के लइका मन बिगड़ही, तुहरे घर परिवार बिगड़ही कहिके समझाइश दे हन, नहीं मानिस। फिर सेकंड में हमन ह कहे रहेन कि हस्ताक्षर अभियान चलाएन, अउ ओकर बाद का करेन, हस्ताक्षर अभियान करे के बाद जाके संपर्क करेन थाना में, ओमन ला दे देन, अउ ओमन अभी कार्रवाई होथे, एक एक झन, एक एक झन ला उठावत जाथे, अंदर होथे। अब 40,000, 50,000 दे दे के, हरजाना दे दे के छूटत हे, त उकर चेत ह चढ़त हे कि अब भाई बेचबो त फिर 50,000 ला कामा लगाबो, ऐसे कहिके। तब फिर अब कहत कि लेवा, देख लेथन तुमन कतका कन काय करत हो तेला, ऐसे कहिके। अइसने चलत हे। अउ अभी तक तो सफल हो गए हन हमन अपन आंदोलन में, अउ आगे भी सफल होबो, करत हन मेहनत। हमारा ये प्रयास प्रयास जारीच रही, जैसे कि जो भी होवत ना बस्ती में, ओला सुधारे के कोशिश पूरा करबो हमन, जतना लेडीज में। चलो, बहुत बहुत धन्यवाद दीदी।